दरबार चले लग गे। विष्णु जी शेष के सइया म सुते, हजार मुड़ी के सांप, हाँ? हजार मुड़ी के सांप। एती देख ना, वो सांप निकले हे। अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप हे, अउ सांप निकले हे, तेमे भगवान सुते हे, अउ लक्ष्मी माता चरण दबात। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वाह, ठंडा ठंडा म सुते रही, सांप में सुतही तेकर मजा रही। चल तो पिरपिटी म सुत के बता ते। हमन मरहा सांप सा नइ सुत सकन। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नइ सुते। अइसे देख देख रथ। हाँ, दुर्गा माता आथे देखबे, वो अइसे कर रहे। हाँ, पंडा बइठे ते मन कहावा, जे उहाँ पंडा रहिथे जानही भइया, हम कतका सेवा, ते काला सेवा बजा, ते तो सुतथस। अब दुनिया ल कोन देखत हे? वो दुर्गा माता। कइसे? दुनिया के देखने वाली, दिन में सूर्य ओकर आँखी अउ रात में चंद्र आँखी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखतेच रथे देवी देवता मन, एला नी झपके। अइसे चपक दीनी, एको झन नी बाँचन, मैं बता देत। पलक झपकते परलय अउ पलक उठाते सृजन। हाँ? देवी देवता म पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी शयन करे हे, चरण दबात हे, देवी देवता सुते नहीं। हाँ, नी सुते दादा, फेर वो सुरहुती तिहार के दिन गाना बनाए, ओला खोजत हों मैं। हम शिव पुराण में खोज डारेन, कोनो सुते वाला गाना नहीं हे। देवता सुतही हो, अउ देवता सुतही दुनिया ल ते राखबे। देवी देवता नी सुते, वो सुरू म चढ़ाथे चौंर, गौरी गौरा बइठे ता, वो चौंर चघाथे ते ह लिखा हे दादा। तब एक पतरी रैनी भैरी दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। एक पतरी रैनी भैरी राय रतन दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। दुई पतरी रैनी, अइसे कथे नी। अब तो लइका मन घलोक पढ़त। हाँ, स्कूल में पढ़े रहू बेटी, हाँ, सीखे रहू, जहू त ससुरार में तुंहर ससुर के मुड़ी में चौंर चघाहू। अरे सीखे रहबे त चढ़ाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक ठन अउ गाथे, गौरा सूते मोर गौरी सूते ओ, सूते ओ सहार कइलो। गौरा सूते मोर गौरी सूते ओ, सूते ओ सहार कइलो। उसने गात रथे गा, गौरा सूते मोर, ते सूत तोल बीमारी झपा हे। फरा रोटी ल खाओ, मारो दा। किसे? उसने कथे, ले सुता दे भई के। हाँ, अइसे कहे। कोन मन? वो जुआ खेलइया तो हम। ले सुता दे, रात भर मारबो, हाँ, पाटबो हमन के। गौरा सूते मोर गौर, ते सूत को चाहिए, वो चल खा, मारो दा, सूत। देवी देवता सुतही, एक ठन अउ गाथे। बाजा सूते, वो बजनिया सूते। बजनिया भले सुतही, बाजा सुतही वो। हैं? अउ बाजा सुत जाही त ढोलक वाला काला बजाही एला? अउ बाजा ल कतको जुआन बजाबे, वो तो बाजही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता नी सुते, दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत। भगवान नारायण शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारी बर एक ठन धरम, तब अजी एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा हो सिया रामा। एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होवे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होवे ना। गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। शोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारी बर एक ठन धरम हे, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? गोड़ हाथ लगड़े करो कहा तुमन ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निहा लगत हे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन कमा धमात हन ते। किसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर पति देवता हे, हे नी? हाँ, पहली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहली त अपने दम मोरदार थे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, तो गली में निकल जाई, मुड़ाल के देखत रहो। कमाए धमाए रबे, खाज के जुआन घूमत रथे कहे। अब गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत ही नहीं आए," कहे। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। आबेच करी हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे।" खाए पिए के बेरा ल नहीं जाना। अरे हे ना वो, कइसे करबे, संगा साथी में बइठे लागथे। अउ हेरी दिही तउ सूत जथे। खाए नहीं देस या कथे, लइका रोवत हे, नहीं देखत हे। आधा रात के लइका रोही जी सूत गे हे। ओला खाए चलन नहीं देना हे, तब कइसे करबे? पहली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, आज का कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करी। अउ बचा दिस पति जूठा प्रसादी, उही महाप्रसाद। पति जूठा प्रसादी, महाप्रसाद, उमे ते हेर अउ खा। बने पति के भई, देवता पति के। देवता पति के जूठा प्रसादी ल खाहू कहा। अब मन म उहाँ पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। हई कुड़ेरा वाला किहिस दे, त मंदवा के थोरे केहेंव बबा। देवता पति, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो नइ खवाना हे। अउ ते कोरोना मरत हस, त ओला थोरे मारबे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता चरण दबात हे, अउ चरण दबात हे, ओतकी जुवार जम्मो देवता मन पहुंचे लग गे ददा। कहाँ? भगवान विष्णु के दरबार चले आथे। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भगवान विष्णु जी ल देख के जम्मो देवता प्रणाम करे लगे, "प्रणाम महाराज।" कइसे आथो जी सब देवता? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। वो तो मारत हे का? कथे कोन हे? तारकासुर ह। काबर? नाचा देखेन तेकरे बर। घुसिया के विष्णु जी, एकरे सेती तुमन अमृत पिया रहे हो जी, देवता हो करम ल बिगाड़ डारे हो। त ओकर मरना काकर हाथ में हे तेला बता। कथे ब्रह्मा बताए हे महाराज, वो तो शंकर जी के बेटा के हाथ में मरही कथे। विष्णु जी कहे लग गे, "अरे सती माता जल के राख होगे, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त मई लोगन नहीं आए, मई लोगन नहीं आए त लइका नहीं आए, अउ लइका नहीं आए त मरे नहीं, कइसे करूँ तेला बता।" तिही कोई उपाय बता महाराज। विष्णु जी कथे, एके ठन उपाय हे। कइसे? शंकर जी के समाधि ल टोरो। देवता मन कथे, त चल न गा, तिही टोर देबे। घुसिया गे विष्णु जी, तुमन मोजरा देव दोखहा, मैं मरे जांव। कोन रे नाचा पार्टी बनाई देवलोक में? सब झन काम देवता के नाव ले दिन गा। काम देवता कथे, मैं एक झन थोरे नाचे हंव जी, तुमन नचवाय त नाच देन। विष्णु जी कथे, ते जा, शिव जी के समाधि ल टोरबे। मैं नी जांव गा, मरी जाहूं। कथे, हव, मर जाबे, जा। दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल देव। कइसे? हे नी? दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल देव। मैं नी जांव गा, मरी जाहूं। कथे, हव, मर जाबे, जा। अब मरबे तेकर फायदा बतात हंव किहिस। देवता मन सुकुरदुम होगे, मरही ते का फायदा पही बबा? ददा मरथे त ओकर टूरा पइसा कौड़ी ल पाथे। मरइया सन में लेग देबे जहिजात ला। कइसे? अरे ददा मर गे त लइका मन फायदा पाथे, अब मरइया का फायदा पाही? का फायदा हे महाराज? कामदेव कहे लग गे, अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही। सही कथस गा? कथे हव। अउ तोर बेटा बने बर मरे ल कथस महाराज, एक घांव मैं 10 घांव मर जाहूं किहिस। कामदेव का कहत हे, तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ नौ घांव सुसाइड करे से का मतलब? कइसे? कामदेव जानत रहिस मैं मरहूं कहिके। शिव जी तपस्या टोरना कोई मामूली जी, एक तो साधु सन लागे झन, अब बिगड़ गे नहीं त ओकर बबा नहीं छोड़े वो, हमें बता दे। भगवान असन ला नहीं छोड़े, दूसरा ला काला छोड़ही। अब शंकर जी बड़े साधु कोन हे दादा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, मैं मरहूं, मरे बर मरहूं, लेकिन अगले जन्म में भगवान के बेटा बनहूं। अइसे कहि कामदेव अउ रति दोनों चले लगे कहाँ? शिव जी के दरबार कैलाश पहुंचे लगे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम। एला बजाय करा ना, वो चुप्पे हो जाथो तुमन। ये ताली जब तक नहीं बाजही, मोला अच्छा नहीं लागे कथा कहानी। जतकी तुमन ताली बजाहू, ओतकी निकलही। हाँ, अउ तुमन ढेरियाहू ना, त आरती करत देरी नहीं हे मोर। हव, मैं आगे होगे मोर, अउ काम। वो आरती करवा दूहूँ, मैं चलते चलहूँ। कथा ल बने सुनना हे, ताली ल बजाव। हाथ ऊपर जोरदार, ताली बजाव। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिम झिम रिम झिम बरसे, जय हो। रिम झिम रिम झिम बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कामदेव चले लगे शंकर जी महाराज, आँखी मुंदे अइसने माला जाप करे हे। ये शिव जी के माला, हमरो गुरु जी रहे बेटा, राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। हे नी, शिव जी आँखी मुंदे हे, अइसने माला जाप करत हे। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भगवान राम राम जपत हे, हे नी, आँखी मुंदे हे, माला जाप करत हे। ओतकी जुवार कामदेव रति पहुंचे लग गे गा। शिव जी तपस्या में लीन हे, नाचत भले नाचिस कामदेव रति, लेकिन तपस्या नहीं टूटिस शिव जी के। राम में हे तेल काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहाँ राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या नहीं टूटी, अउ नहीं टूटी तब उठाइस काम के बाण, अउ शिव जी के हृदय में चला दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के हृदय में बाण चला हे कामदेव ता। हाँ। सिया राम साहू, हाँ, अउ आप आए? मोरो गिराहिक ल बनाहूं त तो हाँसथो, इसने टपकत रही त हमरो जी जुड़ात रथे। हाँ, सिया राम साहू परिवार के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकनी डिपरा म बइठना जगदीश भैया लागत। हाडिल वाला ला थोड़ा अइसे टांगत हे मुड़ी ल अइसे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कामदेव उठाइस बाण अउ बाण चला दिस कहाँ गा? हृदय में। अब एक बाण चलिस त हृदय में शिव जी कोन हे? राम के निवास। भगत मन के हृदय में राम के निवास रथे। कइसे? अभी जतका बइठे हो तेकर हृदय में भगवान के निवास हे नहीं? अउ निवास हे तब तो आए हन। हनुमान जी छाती चीर दिस अइसे। मोला झन देख, मैं मरे बर आए हंव का? कई झन एला देखथे, "चीरही का दई खाई।" हनुमान जी चीर दिस कहत हो, अउ अइसे चीरिस त ओकर करेजा म का दिखिस? राम जानकी दिख गे ना? हाँ, अब राम जानकी दिखिस हे हृदय में, भगत मन के हृदय में राम के निवास हे। कइसे? त अभी सब झन बइठे हन तेकर हृदय में राम हे नहीं? हावे ना? पक्का? पक्का हे? नहीं ते को झन आन दे टंगिया धर के। कते कर हे कहीं, हमें नहीं रहन। कोन मरे बर रही? हमन प्राण ल नहीं सौंप सकन ना। अब जे ह प्राण ल सौंपे हे, तिही ल भगवान मिले हे जी। जे मरे बर नहीं डर्राय, तिही ल मिलिस भगवान। भक्त ध्रुव 5 साल में, हे नी? भक्त ध्रुव 5 साल के, जे दई ददा ल नहीं छोड़ सके, ते दुनिया ल छोड़ दिस भगवान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 साल के लइका कहीं जानही, कइसे? गांव गली ल नी जाने, घर के कते हमर बारी तेला नी जाने। अउ 5 साल के ध्रुव भगवान बा पूरा दुनिया ल छोड़ दिस, दई ददा सब ला, अउ निकल गे। प्राण के मोह करिस? नी करिस। मरहूं त मरहूं, लेकिन भगवान तो मिलही। भक्त प्रहलाद, हे नी? ओला कतका कष्ट होइस, ओकर ददा खुद बैरी बन गे, वह डोंगरी ल फेंक दिन, सांप मन के झुंड में गिरा दिन, हे नी? आखिरी में ओला चिता म बइठार दिन, आगी म। आगी म बइठही ते बांचही? चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। आदमी के प्राण निकल जाही। अब वो चिता म बइठार दिन ओला, त भगवान ला सौंपिस तब प्राण ला सौंप दिस, मरे बर नी डर रही, तिल तो मिले हे का भगवान? सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक वह जंगल में समय काट दिस गा, न उहाँ घर, न घाट, न अइसने लाइन वाइन कहीं नहीं, न कहाँ के उहाँ माटी तेल, कोन लेग दिही? कोन जनी कइसे रहिते, सोच न भाई ते, हमन एक कनी लाइन गोल हो जाथे, तेकर बर हमन हड़बड़ा जाथन, हाँ? अभी हमन भोजन पात रहे, भग्ग ले लाइन गोल हो गे। कहाँ रे वो? अइसे कहाथे। अब गली निकल गे, सब घर में लाइन रहय, उकरे घर नी रहय। जिहाँ खात रहेन तिहाँ, हमन 1 मिनट बर लाइन गोल होथे त हड़बड़ा जाथन, हे नी? हव, जेकर हो तीच कर रहव यार, साग वाग ल खूंद डारहूं कहाथे। ये पोरसइया मन, त सबरी माता के जंगल में कोनो ट्रांसफार्मर खिंचाय रिहिसे? न लाइन नहीं, न घर, न कुरिया, न बाघ भालू, कोनो ओमे खा देतिन, लेकिन भगवान में भरोसा, वो जीवन ला सौंप दे रिहिस गा, तब तो भगवान मिले हे। त जे मरे बर डर्राथे, ओला भगवान नी मिले, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी परीक्षा ले हे भगवान हा, ये कोरोना हे ते परीक्षा तो हे। अई हमला अब्बड़ मया करथन दई, हमर घर वाला हम। हव, माता मन कहाथे, हे नी? अउ पिता मन कहाथे, हमर पत्नी अब्बड़ सुंदर हे जी, हम अब्बड़ प्रेम करथन, ओकर पूछे बिना कहाँचो नी जान। अउ घर वाली कोरोना हो गे त कोनो गे हस, मया करथस, जा ना खवाबे। दूरिहा लेग देव रे। वो मरही त मरही, ओकर सन में हमन थोरे मरत रहबो कहे। अभी भगवान परीक्षा ले हे, मैं बता देत। हाँ? सग बेटा, सग दाई, सग बाप, हे नी? कतका मया वाला तेला परीक्षा ले डारिस। अरे अतका में समझ जाव, जे निस्वार्थ प्रेम देथे, हे नी, वो केवल परमात्मा हे, तहन दुनिया सब स्वार्थ म फंसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। आना जाना लगे हे लगातार रे संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। आना जाना लगे हे लगातार रे संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी महाराज तपस्या म लीन हे, कामदेव तो उठाइस बान अउ हृदय म चला दिस गा, अउ राम के निवास तिहां बान आइस नहीं। शिव जी के नेत्र खुल गे, तपस्या टूट गे। शंकर जी के बीच माथा म अउ आँखी, ये हाथ दे, एमे मोर हे, फेर चंदन में तोपा हे। वो ज्यादा गड़बड़ करथे, ओकरे बर ढिलथन हम। चंचल ले लेसा गे गा कामदेव तहा, आगी निकलही त बाँचही जी। त गा चंचल ले लेसा गे, अउ लेसाइस त ओकर पत्नी आगे रति हा। भांटो कही, ओकर बड़े भांटो नहीं होथे वो, दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जियाय मरही, तोर बबा नी बांचे। ये लोक के नाम मृत्यु लोक हे। अब वो मरबो कहिके जानत हन, लो प्रेशर करबे गा। उसने कथे, जीजा, जीजा, नी जिए। जनम ले ते मरबे करही। ये लोक के नाम मृत्यु लोक। बड़े बड़े मर गे, तोर बबा के लागत तोर जीजा जियत रही। कइसे? दीदी अउ भांटो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ। दीदी अउ भांटो, हाँ, हमन छत्तीसगढ़ के, अउ ते रोज जीजा कहाथस, रोज जीजा कहाथस, तेला एक दिन भांटो कहिके देख, वो लहुट के देखही हो, काय कहे नोनी कही हो। हाँ, नहीं तुमन प्रैक्टिकल काली कर लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जीवन लाल जायसवाल सपरिवार के ओर से भगवान के चरण कमल में। हाँ, ज्यादा हे। ते कइसे जान डारे? मैं ज्यादा बताय रहितेंव त। तुमन यहाँ पहिली गन देथो, हे नहीं? हाँ। जीवन लाल जायसवाल परिवार के ओर से 2100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल उसके जीवन भक्ति की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जीजा रोज कहाथस ओला, हे नहीं? अउ जीजा कहाथस, त एक दिन ओला भांटो कहिके देख, ये भांटो कबे नहीं तो सट लहुट जाही। काय कहे नोनी कही, भांटो आई, ते जीजा कथस का रे कही वो प्रेम से। दीदी अउ भांटो, हे नी? हाँ, भांटो कबे ते में अब्बड़ प्रेम। छत्तीसगढ़ी हा हृदय छूथे जी, भले हमर मातृभाषा हे, हाँ, हिंदी हे, कइसे? लेकिन हिंदी में बोलबे अउ छत्तीसगढ़ी में बोलबे ते में अंतर हे। हाँ, अभी सब भोजन पा के आए हो, खाना खा के, हिंदी में बोलबे त खाना खा लिए? हाँ, हो गया, खा लिए, बस अतकीचे ओकर। ते पूछबे, खाना खा लिए? हाँ, खा लिए। हो गे ना खतम। अउ छत्तीसगढ़ी में उही ला का, खा डारे बहिनी, वाह, रखिया बरी मुनगा हे बहिनी, एक कांवरा उपरहा खा हे। छत्तीसगढ़ी में ना, वो हृदय बात ला बोल देथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? मैं एक बात बतात हूँ, प्रैक्टिकल, मैं कोनो संत के अपमान नहीं करत हूँ, लेकिन हमर से बीते हे तेला बतात हूँ। हमर क्षेत्र में यज्ञ होथे, हमर आश्रम हे, अउ आश्रम में करीबन 300 साधु हन हमन। 15 झन तो प्रवचने करता हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गुरुजी रिहिस हे, अब परम धाम चल दिस हो। अभी 17 करोड़ के राम मंदिर बने हमर आश्रम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिरकट्टी आश्रम, अभी हमर गुरुजी के भागवत चलत हे अउ रामचरित मानस यज्ञ घलोक चलत हे। 9 दिन के, 11 दिन के, हे नी, 5 दिन के, 3 दिन के यज्ञ भी रथे। यज्ञ रहिथे में 12 बजत ले हवन, ओकर बाद कीर्तन प्रवचन, हे नी, उंचे ले हमर ट्रेनिंग होय। हाँ, हमन ला गुरुजी कइसे ट्रेनिंग दे? सब झन ला बाल भोग में भेज दे, हमन करा पूजा करइया ला, अउ ओतकी जुवार बइठारे कोनो नी रहय, ततकी जुवार जा रे बोल देबे कही, अउ कोनो नी रहय तब बोलन घुसिया जान हमन, कोनोच नहीं हे बोले ल कथे। गुरुजी कहे लगे, देख बेटा, इहाँ यज्ञ के निवास हे, अउ यज्ञ होथे त इहाँ भगवान मन हा सब निवास रथे रे, मइनसे ला बाद में सुनाबे, पहिली भगवान ला सुना ले लेते। हमन ला उसने ट्रेनिंग दे हे गुरुजी, हाँ? तब आज ओकर कृपा से जहाँ भी जात हन, जगह कम पड़थे, बइठे बर मइनसे के जगह कम पड़थे। ये गुरु कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन पहिली ट्रेनिंग दिस ना हमन ला, त गुरुजी जग हवन में सब, हाँ, आए रहय ते मन ला बाल भोग करे बर लेग दे। हाँ, बाल भोग करे बर नाश्ता। हाँ, जाओ आप मन बाल भोग करके आओ, सब साधु ल भेज दे अउ तीन झन ल बइठार दे ढोलक झुमका वाला, चलो तुमन बोलो कथा। त कोनोच नहीं ते कर कर कइसे बोलबोन? त उहाँ भगवान मन बइठे हे, उंकर मन के पसंद आगे तोर कथा, तहन मइनसे के पसंद आबे करही कहे। कम से कम वो भगवान मन ल पहिली सुना बेटा, अउ वो सब्बो देवता के आशीर्वाद होगे नी, तहन समझ जा तोला ठेलहा नी मिले कहे। अउ सही में भगवान के कृपा, आज वो गुरु का आशीर्वाद, वो कर कीर्तन बोलत रहा, पीठ ल ठोके मोर अइसे, नींदत रहे तहन एको दिन धाने धान होही बेटा कहे। आज ओकर कृपा हे, ओकर बानी हमन ल लगे हे कि हे नी, अभी 9 अप्रैल तक एको दिन खाली नहीं हे। 9 अप्रैल, फेर कोन जनी भगवान कइसे चलाही ते, हे नी? अभी रात ले जाबो, जात ले पोहा जाही। अउ, हे नी, उहाँ दिन में अउ कार्यक्रम हे, पूजा पाठ हे। हाँ, छट्ठी वाला बताए ते, अउ उहाँ ले हमन छट्ठी भात थोरे खाबो, हमन भागबो, उहाँ देबो उरमाल, हे नी, अमली पदर उरमाल। अउ उहाँ कथा बोलबो, राते रात फेर आबो, फेर कोन जनी कतका जुवार सुतथन, कतका जुवार उठथन, ते हमें पता नहीं। नींद पड़थे कि नहीं पड़े ते, लेकिन वो चलाथे भगवान, ओकर दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु के बानी हा, हाँ, सफल होथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देखना वो, सब झन ओला देखथो जवइया ला। अब गाँवे के होही कथो भाई, माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नहीं सिराय, तीन ठन हे। कहाँचो जाही, तीर्थ जाय, चाहे रामायण में जाय, चाहे कथा में जाय, चाहे सगा सोदर जाय, पहिली जाही, हाँ, पहिली जाही त अइसे लुगरा ल छीथे अइसे। आई तोर कतका के हे, ये तो तीजही हे। आई त कइसे नावा दिखथे, कथे डामर गोली भर के राखे रहे संदूक में हम। पहला गोठ, दूसरा गोठ, का साग खाय बहिनी, कथे रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। के झन तोर लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहय, तोला का करना। अवइया जवइया ल ध्यान मत दो, मन तो जाते रही, आते रही। बइठे हो ते मन तो कथा म ध्यान दो। हाँ, ओला बइठार, ओला बइठार कथों। बइठ। काकर लइका ए वो? घेरी बेरी खड़े होथे ते। चलो भजन करो, ताली बजा, मन आनंद हो जाए। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। दुर्गा मैया की जय। उठाइस बान, कामदेव तो शिव जी के हृदय में चला दिस गा। अब इहाँ बान चलिस ना, तब तो तपस्या टूट गे। कामदेव तो चंचल ले लेसा गे अउ लेसई त रति आगे भांटो कही। काय नोनी, तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू हो कोन हो? मैं अधर्म करही तेल नी देखों। न त गो तब जल के राख होगे। तब मैं कइसे करहूं कथे, ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार ली। अउ कृष्ण अवतार ली तेकरे घर में प्रद्युम्न बन के जनम लिही, उही तोर पति हे। सही कथस भांटो कथे, त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथे ते। जा, तब तो रति एक मन के आगर चले लग गे। देवता मन जान डारिन, शिव जी के तपस्या टूट गे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। चलो न भइया, शिव जी ल कबो कथे नी जा, अभी भेजे रहेन भइया, ये चंचल ले लेसा हे ते। काम देवता, हमन भुर्री बर जाबो। त कोन ला लेगबो कथे, एक काम करो, विष्णु जी ल कहन चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी ल लेगबो साथ में। विष्णु जी ल कथे, चल महाराज, हमर सेती गोठिया बतरा देबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कथे, ले भाई चलो। आघू म विष्णु जी, पाछू म देवता मन, जम्मो झन चले लगे कहाँ? कैलाश पर्वत, भगवान भोलेनाथ के दरबार चले जात हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी। मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कृष्णा नवीन, हाँ, जायसवाल भगवान के चरण कमल में काय गा जायसवाल त कहीं आय। हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। रमेश जायसवाल 100 रुपया, सौरभ, हाँ, अउ बुग्गू, हाँ, डर सेना, इकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। चनेश राम डरसेना, हाँ, बरभावना से 551 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी के साथ में सब देवता चले लग गे, पहुंचे लग गे शिव जी के दरबार गा। अउ शिव जी कर पहुंचिन ना, विष्णु जी ल देख के खड़े हो गे शिव जी, हर हर महादेव, आव, आव, आव। शिव जी निवेदन करे लगे, "आव महाराज, सब देवता ल लेके कइसे आत हो?" अइसे किही तब कहे लगे, "का बतांव, देवता मन ल कथे तुमन मत गोठियाहू, अभी भुर्री बारे हे एक झन ल।" हाँ, चंचल ल लेस दी। त तिही गोठियाबे महाराज, हमन नी बोलन। विष्णु जी कथे, "मैं बोलत हों, चुपे रहा।" कइसे आगमन होहे महाराज? शिव जी कहाथे, तब विष्णु जी का कहाथे? लइका मन के इच्छा हे गा, कइसे? ददा के बिहाव देखबो कहाथे। विष्णु जी का कहाथे, लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कही। शिव जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, तब दुनिया के देवता।" ला बजान वो ढोलक ला फोड़ दिही हे, कम से कम ताली ल त मिला लो। तब दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। दुनिया के देवता देवा तो नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। संत ज्ञानी करे गा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा। हाँ, मालक राम सिदार बबा के ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। जितेश जायसवाल भाठागांव बरगढ़ से युवा कांग्रेस नेता व डमरूधर जायसवाल, हाँ, लोधिया युवा कांग्रेस नेता, इनकर ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। ईशान साहू के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। काम देवता लेसा के ओकर बाद देवता मन पहुंचे हे भगवान के दरबार अउ जाके निवेदन करत हे, महाराज, लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनिल सोनवानी के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आंखी ल उघारत हन, कहां कमर कर फूटी कौड़ी नहीं हे, कहां बर बिहाव? देवता मन कथे, या, ये शादी नहीं करही त मईलोगन नहीं आय, मईलोगन नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, त कइसे करबो? ऐ नहीं, एक काम करो भैया, खर्चा ल उठाबो कहि कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो जम्मो देवता कहे लगे, भोलेनाथ, साहा हमन खर्चा ल उठाबो ददा, दार चाउर ल सब हमन, है नी? हाँ, जतका बिहाव खर्चा हे, ओला हमन उठाबो, कम से कम, है नी? ते दूल्हा बने बर तैयार तो हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कथे, अब खर्चा ल उठाहू त मउर बांधे बर मोला का हे जी? त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या चाहिए, लड़की चाहिए, तब तो शादी होही। तब कहे लग गे, विष्णु जी बताए लग गे, महाराज, सती माता मरत मरत वरदान मांगे, सती मरत बर मांगा अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मइके में जलत जलत मोला वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहिके। अब मैं वरदान दे रहे हंव, जा, शिव जी अगले जनम में फेर मिलही। उही सती माता मैना गर्भ से जनम ले, मै मतलब अहंकार, ना मतलब नहीं, अउ जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। अउ ओकरे घर में पार्वती के नाम से जनम ले हे वो सती माता। अउ जब ले होश संभाले हे, तोरे आराधना करत हे महाराज। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। 12 बरस पूजत त्रिपुरारी, शिव जी के आराधना करत हे, उपासना। हाँ, आजकल उपास रथन ते मन तो पहिली व्यवस्था करवाथन। काली केरा लानबे का, हम उपास रबो कहे। त उपास ले पहिली के तो बोजे के तैयारी हे हमर। उपास त केरा से का मतलब हे तोला कथों मैं। हम काली उपास रहिबो, केरा लानबे, अउ दूध ला चाय मत बनाहू, हम सब ला पीबो कथे। त काला उपास हते हे, वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन ला खात हे। एकरे सेती हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धास हे कथे। उपास समझ आथे, वो धास का हे कथे में। वो केरा दूध ला धासे, दुखही काला उपास हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लांघन ल उपास नहीं कहा, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। अभी आप मन सब भोजन पा के आए, लेकिन यहाँ बैठे हो ना, भगवान के समीप में हो, हृदय में भगवान के वास हे, तब उपवास के पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ। काय, काय? हाँ, खुशबू डरसेना, वो अनुराग डरसेना। वो तरी डहर मुड़ी ल करके गोठियाही, थोरे जानहूँ जी मैं। कहीं मंतर जंतर सिखात हन के सही। खुशबू डरसेना अउ अनुराग डरसेना परिवार के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। हर्ष जायसवाल, हाँ, सरवानी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। सियाराम साहू, हाँ, मैं ना भूलूंगा। हाँ, हमन नी भुलान बाबा, कहाँ भुलाबो हम? इहाँ आए हन ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष ले शिव जी पाए बर तपस्या करिस पार्वती। 88,000, एको कन नी हे। अउ काला खा के? बेल डारा ला, बेल पान ला अर्पण करके उही ल खा के जीवन बिताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन? पार्वती मैया। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन आजकल शिव जी अभिषेक करथन, तेला कोई उपयोगे नहीं करन। बेल पान चढ़ाथे, बड़े जान औषधि हे, है नी? हाँ, भभूत चढ़ाथे औषधि। हाँ, बड़े बड़े दुख के हनन होथे ओमे। कइसे? दूध चढ़ाथस, वहू काम के, दूध ला उलद देना, चल देना, अइसन नहीं। अरे दूध अभिषेक करत हस, है नी? तो ओला ग्रहण करना, कम से कम वो जलहली ल गिरथे ना, अउ नहीं तो एक बूंद ल ते पी के बता, है नी? पुत्र प्रदान होथे, नानमुन बात नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ जल चढ़ात हन, एक लोटा जल समस्या खल। पानी नहीं चढ़ात हन, वो दूसरा देवता में चढ़ाबे। चल तो गणेश भगवान में रुको दे, पल्ला भाग जाही वो। हमर ददा के में रुकोबे, दोखहा हमर में रुकोबे भाई। सबो में जल अभिषेक नहीं होय, मैं बता देत। केवल शंकर जी में जल अभिषेक होथे। भाई जस देवता तस पूजा। सबो जैसे जैसे पाबे तैसे पूजा कर देबे त गड़बड़ हो जाही। कइसे? अलग अलग देवता का अलग अलग विधान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस। हव, एक काम करो, अब समिति वाला मन ध्यान मत दो, दूसरा डहर। वो कन्हो कर बैठे खड़े रहे। तुही मन बला, तुमन नहीं सुनहू त का मतलब? अब आरती करो कबे तहन, हमन तो नहीं सुने, त ते घुमात रहनो डहर। भाई, हाँ, समिति वाला मन कम से कम बैठ के सुनो, काबर आयोजन के फल ल तोहू मन नहीं पहू त का मतलब हे? वो जो अपन अपन जगह में बैठ जाही, काबर छोटे जगह हे, अउ ओतका आदमी बर जगह बनाना मुश्किल हे, है नहीं? अब पाछू आए, खड़े रही, कइसे करी बेचारा? भगवान बर एको कनी तपस्या घलो करे लागथे गा। हमन एला फोकट पा गेन का, एक गद्दी ला? कइसे दई पेट भीतरी सीखे हन? हव मन तपस्या करेन। अइसने कथा होत रहे त घूम जाग बैठन। ओ कहा तेल सुना, है नहीं? अइसने हव मन कतेन कारे कही का, आज भगवान के दया हे। कथा म आके याचना करेन त आज कथा हमी मन बोलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये जगह म आके याचना करबे ना, इहाँ खाली हाथ कोनो नहीं जा। आथे जरूर खाली हाथ, है नी? अब इहाँ ले, हाँ, कुछ न कुछ लेके जाथे भगवान के दरबार, दाई ददा। अउ हमन बोलत हन, हमर बानी ले एक ठन बानी घलोक जीवन में उतार ले, त हमर जीवन धन्य हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो बानी सफल बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष ले शिव जी पार्वती ल पाए बर तपस्या करे हे। त सतयुग में आदमी के उमर कतका? 1 लाख बरस। सतयुग में आदमी 1 लाख साल ले जिए। हाड़ा के लगत ले त तो मनु सतरूपा तपस्या करिन, मांस के गलत ले तपस्या करिन। भगवान कथे जादा नहीं जियान भैया, कइसे? वो तो मांस के गलत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगिस त 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 उमर हो गे आदमी के। राम के राज में आदमी के उमर हा 10,000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी अइस ना, त त्रेता में आदमी के उमर हा 10,000 बरस हो गे। हाँ, वहू म अलालाला वाला हो गे ददा। भगवान कथे जादा नहीं जियान, अलालाला कथे। द्वापर आ गे, अउ कृष्ण जी आइस, त 10,000 में एक सुन कम कर दिन, 1000 बरस। महाभारत हो गे, 1000 बरस रहिसे, हाँ, पांडव, कौरव पांडव के 1000 साल ले जिए ओमन। महाभारत हो गे, मर्डर करके मर गे ओमन। भगवान कन्हैया कथे, "जादा नहीं जियान।" कइसे? वो तो मर्डर करत भइया, भाई भाई मारत हे। कलयुग आ गे, अउ कलयुग आइस त 1000 में एक सून कम कर दिन, 100 बरस। हमन जियत हन तेमे आदमी के उमर 100 बरस हे। सतयुग में 1 लाख, एको कनी गा जियत जियत असकटा जतिस आदमी, 1 लाख साल हे। त्रेता लग गे, एक सून कम कर दे 10,000, द्वापर आ गे, हे नी? त 10,000 में एक सून कम कर दिन 1000। द्वापर में 1000 उमर आदमी के, वहू महाभारत होइस। कृष्ण कथे, "हे नी, अउ कम करो उमर ला।" तपनी तपत हे आदमी ह, हे नी, भाई भाई मारत हे, मर्डर होत हे। तब कलयुग आ गे, अब कलयुग आइस तब 1000 में एक सून कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन तेमे आदमी के उमर ह 100 बरस हे, अउ यहू म तपनी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर वार्ड साहब करे हे तब जानत हन। जगह जगह जाथो रे, बोल दूहू कही। कइसे? हाँ? प्रवक्ता मन का अइसने थोरे बोलथे गा, कई ठन ला सपना सुध में बता देथे भगवान, इदे कर ला अइसने कबे। त तो समझही आदमी ह कही। कइसे? अपने अपन निकलत रथे ते कई झन कबे, वो सब संकेत रथे भगवान के। उही बोलवात हे जी, हमर में का पावर हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? त रउती भर जीना हे, त सतमार्ग म रहो, 100 साल। अउ यहू म तपनी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। 100 साल में एक सून अउ कम कर दे, 10 साल। ले दे, पांचवीं ल पास हो अउ मर। अब 5 साल में अउ का करबे? कई झन तो पहली दूसरी में रट जाही। त गा, कइसे आ गे रे? कथे, वो तो कोरोना झपा गे गा, काला रबे ते। बीमारी थोरे देखत हे उमर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रउती भर जीना हे नहीं, त सतमार्ग करते रहो ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती मैया शिव जी ल पाए बर 88,000 वर्ष ले तपस्या म लीन हे। त गा पूजा पाठ के सामान धरे हे पार्वती मैया, मुंह ल ढांके हे अइसे। ये दे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नी कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का, माता मन ला कथे देवी। गली म जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाए। अतक नावा नेवा निन। अब आठे दिन होही तहन वहू टकरहा। आठे दिन होही तहन अतका, का कनी टंगाथे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी ला शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी हे। तुमन ल नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहत हो। अतकीच आदमी थोरे हो, सरवानी में आए नहीं हे कई झन। अच्छा नहीं, कुड़ेरा वाला आते हे, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हव, वो सुतेच बर जनम धरे दुखही। एको कनी त आ जा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंह ल ढांके हे पार्वती, अउ पूजा पाठ के सामान धरे दे, त थारी में अइसने। ए दे, तहूं मन पूजा करे ल जाथो मंदिर देवाला, त थारी में अइसने धर के जाथो नी। अच्छा नहीं, मंदिर कहि के कतक जोरदार भगवान हाथ बना। हाँ, मंदिर जाथे ते मन अइसे। छट्ठी जाही तहूं मन जाथे, अच्छा ना रे, छट्ठी नी जास कहि के। जोरदार भगवान हाथ ल बना। हाँ? रेंगबे तब, हाँ, रेंगबे तब अइसे अइसे करबे अइसे। हाँ, जे रेंगही ते अइसे अइसे करथे। ये दे हाथ ला, एला बनाइस ते बनाइस, हाथ बिन कब्जा कपाट। ई दी, दी। ई दी। जे रेंगही ते उसने करही अइसे अइसे। ई दी। अइसे करत नहीं। अब कोन हो रेंगे, उसने करही अइसे अइसे। एला जोरदार बना हे भगवान। ये हाथ ला, एला बनाइस ते बनाइस, हाथ बिन कब्जा कपाट। ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे। ये दे, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा हो। ईच अइसे मुंदाथे त नींद परथे। दूनो को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे ले तो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रहे। ये तन ला भगवान अनमोल बनाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती पूजा पाठ के सामान धरे हे। अउ चले लगे भगवान के दरबार जात हे। तब ए नाम वाले बाबा, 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 ए नाम वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में दरबार पहुंचे लागे बड़े जान मंदिर रहा, घंटा बंधा हे दादा, बड़े वाला घंटा। मंदिर वाला म जाव त बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। हे नी? मंदिर वाला म अतकी बनी, ठीनी ले छेरी घंटी का, बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। हे नी? अब्बड़ घंटा। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चिरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलावो। बिंदिया लगाथे, माता जी चंदन आप मन लगाथे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ये दे, मोर दिखा दूं, पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव पड़थे कहिके, धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ला देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे हो, जीवन के मुक्ति। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगी। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पूजा पाठ करे हे, अब पार्वती मैया तपस्या में लीन हे 88,000 वर्ष ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काला खा के? बेल डारा अर्पण के, ओ बेल पान ला खा के उपासना करी, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। हाँ? आजकल उपास रहिथे मन बेल डारा ला खाबे, वो तो कीरा खवई में अल्लर हो जात हे आदमी। अब मैं हर साल नवरात्रि रथों या, वो लीडिंग लाड़ंग करत हे। हर साल नवरात्रि रथन, हाँ, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे, दुख हे। परिवार ला परेशान कर। भाई, तोर शरीरे साथ नहीं दे, त काबर ते उसने करत होबे? उपास कोन ला रहे के? जे मोट डांट हे, उठे बइठे नहीं सकत हा, कहीं थेम के उठत, कहीं थेम के बइठत, 9 दिन ले झन खाए को कनी वजन हा कम हो जाही। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते तपनी तपत हे, उपास आवे। दुर्गा दाई कहात का मोर सेती लंघर रही जा रे, अउ 10वां दिन में बाटल चघाबे ग्लूकोज के कही कही। कइसे? भाई जगत माता हे वो हा। अउ लइका मन ओकर कर लंघर रबो त ओकर आत्मा शांति होई हो। मैं साधारण बात बतात आप मन ला, सबके गोद में बालक हे अउ लइका मन बिना खाए सूत जथे त तुमन खाथो? तुमन कथो? नी खाव ना? ले निया खा कथो, हमर लइका नी खाए बहिनी। अउ कइसे खाबो? अउ दार भात ल दे, हम राखे रहो, हमर लइका उठही त खवाबो। वो ममतामयी माता हे, बिना वो लइका ल भोजन पवाए, अपन भोजन नी पाए। हाँ, अउ कई झन मन भैंस मयक होथे। लान, डोकरा सूत गे तेकर सन में मरत रबो, हमन बोजबोन कहे। कोनो मरे सरे, हम खाबो वाला हे। हाँ, उसने भैंस करथे, उद्दे पर्रू जमने भैंस हे। अउ ढील दे ओला, 3 दिन ले चारा अच्छा मिली नी, वो 3 दिन ले नी आए, पर्रू मरे सरे देखे जाए। हे नी? हाँ, हमर गांव डहर, अब एती सब झन खवाथो गा तुम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ममतामयी माता बनो, निष्प्रिय माता नहीं, ममतामयी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती तपस्या में लीन हे, शिव जी के आराधना करे लग गे। त रिश्ता तय करे ल कोन जाही जी? शिव जी अउ पार्वती के। कथे एक काम करो, हे नी? संत मन ल भेजो रिश्ता तय करे बर, सप्त ऋषि मन ल, जमदग्नि, गौतम, अत्रि, कश्यप, विश्वामित्र, वशिष्ठ, एमन सब सप्त ऋषि में गिनती। जाओ तुमन, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब तो साधु मन शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे बर चले जात हे दादा। तब अजी संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। सरदा तप निसि ससि अपहरई, राम हो सिया राम। सरदा तप निसि ससि अपहरई, राम हो सिया राम। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे दाई। कई झन के चलथे ते नहीं चले। एला छूटे रे बेटे, यहू ल बजाव, यहू ल उलाव। भजन ल तुमन काबर भुला जाथो कथो, सब ल ताली बजाना। जोरदार, मन आनंद हो जाए। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। दिल कोचक तूला। खाल्हे वाली अइसे करे हे तेला। देवो खाल्हे मो। तग अइसे कर दे हो। हमला का करना हे? दई बंद होही तहन जाबो सुतबो। हमर डहर ला थोरे देखत। भोरहा मत रबे, मोर सब डहर नजर रथे। हौ, वो तुंहर गांव के रउत गरवा चराथे, मैं आदमी चराथंव, मैं बता दूं। मोर तो रोज के काम हे, हजारों के बीच में बैठना, सब ला ताली बजाना हे, हाथ ऊपर जोरदार। भाई, ये भजन से मन आनंद नहीं होइस, त फिर कथा बोले से अउ सुने से का मतलब हे? सब ला ताली बजाना हे, जोरदार। कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। हाथ ऊपर जोरदार, तहू मन पाछू डहर के मन, इच मन ठेका ले हे का? जेकर हो तेकर ले सब ल भजन करना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे बर जात हे। देखो, बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो। वो हर चीज ल परखथे सियान मन। हाँ, हमर घर के काम बुता ल झेल डारे, हमर बेटा सन में फंस जाए, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, तइसने बहू ल मांगही सियान मन। त आजकल कहाँ पाबे, सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे। जा रे, सरवानी में छोकरी देख के आए ते, तोरे पसंद से हो जाएंगे। हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाबे तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी ह। हाँ, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे जरहा, काम बुता ल नी सके। कइसे? हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही तो बहू ल कइसे नानबे हो? पढ़इया बर पढ़इया, कमइया बर कमइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन हर चीज ला परखथे। वो बहू रेंगही त ओकर पाँव देखथे, पाँव ला। बने दंदन ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे पाँव। बहू के न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। ता, अइन, अउ अंते इंडिकेटर बरही, अउ एती जाबे त नी झपाबे। तब उसने बूता तो हे, अउ का हे? हर चीज ल परखथे सियान मन, हे नी? तो सियान मन के, हाँ, आशीर्वाद के साथ ही जीवन के शुरुआत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन चले लगे शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे बर सप्त ऋषि मन। पार्वती तपस्या में बइठे हे गा, अउ तपस्या में बइठे तेला कहे लगे, बेटी, अतक सुंदर हस, काबर याचना करत हस वो? पार्वती कथे, बाबा, मैं शिव जी। सिया राम। जन्म जन्म के रंग हमारे राम हो सिया राम। बरव शंभु नहीं तो रहवँ कुंवारी राम हो सिया राम। बरव शंभु नहीं तो रहवँ कुंवारी राम हो सिया राम। मैं शादी होहूँ ना बाबा, त शंकर जी बर होहूँ अउ दूसरा ल वरन नहीं करों। जनम जनम ते रग हमारी, अउ बरव शंभु नहीं तो रहवँ कुंवारी। शादी हों केवल शंकर जी सन, अउ ओकर सन नहीं होय त जीवन भर कुंवारी बइठ जाहूँ। अइसे किहिस नहीं, संत मन कथे ला कतको भटकाबो त नहीं भटके जी, ये तो किरिया खा डारे, हे नी? मैं भात बासी नहीं खाऊं, अब किरिया खा डारे हूँ कथे कई झन मन, हे नी? खा ला रे रे, कथे, मैं नहीं खाऊं, मैं किरिया खाए हूँ। कइसे? वो किरिया में पेट भर गे हे, ते काला भात बासी खाए। पार्वती कहाथे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लग गे, मैं शंकर जी ल पाए बर तपस्या करत हूँ बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी ल पाए बर। शिव जी, शंकर जी ल पाए बर याचना करत हूँ किहिस ना, तब संत मन कहे लग गे, हाँ बेटी, ओकरे बर तोला मांगे ला आहन वो, अउ चल, हाँ, ओकरे बर तोला मांगे ला आहन, चल तोर पिता के घर में किहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही कथो बाबा? कथे हव, ले चलो। तब तो संत मन सन पार्वती हिमांचल के नगर पहुंचे लग गे। हिमांचल स्वागत करत, "आओ, आओ महाराज, आओ, आओ, आप मन के चरण कमल पर गे, हमर जीवन धन्य हो गे।" कहे लग गे, "राजा, हमन अकारण नहीं आए हन, कारण हे तब आए हन।" कइसे? "शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी।" हिमांचल कथे, इही बात ल नारद बताय रिहिसे, "जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष।" अइसने स्वामी तोर बेटी के भाग में हे कहिके। अउ शंकर जी ल बड़े जोगी कोन होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे संत मन कथे, "हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नहीं आत रहन।" ऐलान होगे ददा, राजा घर के बात, "चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो।" गांव के मन कथे, "काकर या?" "अई पार्वती के।" "अभी लिया," कथे, "तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की।" हमर गांव जाथे दू चक्की गुड़, काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। वो बंटइया ल हलाकान कर दिही, "ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा," कथे, एक दोना नहीं हो जाथे। लइका देखे रथे, "दे न दई गुड़," कथे, "चुप रह, तो कहा बिना चाहा बनाबो," कथे। चाय बनाए बर सकले जा रथे। हमर गांव में अब इहां थोर गुरेच नहीं खाएन, थोरे जानत हे। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। कामे? सावन के महीना में। शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय, एकर सेती शिवरात्रि के महत्व हे। कइसे? अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन के मास में, एकरे सेती सावन सम्मारी के उपासना धारण करथन। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज, भजो में देवता चघा दूं। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल त हमन धर के घूमत हन, सब ल ताली बजाना हे जोरदार। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। कुंवार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी वो नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पास में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पास में लक्ष्मण भाई। मांझे म झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई हो नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। सुंदर संत मन माता जी ल देखिन ना, अति सुंदरी। सावन के महीना में तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सोमवार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अति सुंदरी माता जी, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनी न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ जगदम्बा का अवतरण होहे, ओकर सुंदरता का बखान करबे ते। अति सुंदरी माता पार्वती। तब ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला। ये हाथ ला सब ला टांगना हे, जोरदार सब ला भजन करना हे। ये तरे बर उपाय करे हन हमन। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सोमवार के बरात। संत मन वापस आए लग गे ददा कैलाश पर्वत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नारायण ज्यादा उठे के मौका नहीं लगे, कथा ओकरे सेती बिगड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो मेला असन हे, अब मेला में कोन ल ते कते कर बइठ कबे ले बता। वो जे करे ते कर खड़े रहन दे, कथा चलन दे, है नहीं? अब व्यवस्था नहीं बन पाए ना भाई, कहाँ व्यवस्था बन पाई, छोटे जगह हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जहाँ हो तहाँ चे अपन, हाँ, स्थायी हो कथा सुनो रे भैया, काबर में छोटे जगह हे, अउ सबो झन ल स्थान मिलना, हाँ, दुर्लभ हे, काबर जगह में सब बइठ गे हे, कहाँ बइठबो? जतका बइठ गे ते बइठ गे, अउ जगह बन जाथे, सौभाग्य के बात हे, ओकर खुश हे, चुपे रहे रहे। त अपन बइठी बइठी हम मोट के लाऊ खुश रहूं कथे हो। अउ जगह च नहीं हे त कते कर खुश रही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त केवल समय ला बइठाई अउ उठाई में समय नष्ट मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बात, हाँ। एकरा उठू का कोनो? अउ उठू ते मन उठो। ये दारी खड़े हो सोचे रहा, मैं बता देत। बिगड़थे ना, शुरू बिगड़ गे तब अंतिम के का ठिकाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तुमन उमे बइठो, उ बीच में बइठो। तहन कोन हे एती? हे नहीं? हाँ, वो तुमन, हे लगा हे, तुमन उमे बइठो कहा। बने कथों मैं। तहन नहीं आए जी। अब एती आही तभो टेंशन, ओती जाही तभो टेंशन। तेकर ले ओला जाम कर दे, खतम कर। हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो। चलो, ताली बजा के भजन। अब मैं निवेदन कर दे हंव, अब अउ तुमन नानहू तेल तुमन जानो। इहाँ सबो बरोबर हन, कहिके बता देन का? हे नहीं हो, सगा घर में मनई हे, इहाँ नहीं बने सगा वगा। अउ सबो के सगा हे, सबो झन नानत जाबो त कते कर बइठही हो बता। गड़बड़ होथे ना? हाँ, शांति बना कथा सुनो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना। सब ला गाना हे, जेकर हाथ में ताली नी बाजही नहीं, घिनही घाव होही, मैं बता देत हंव। अब्बड़ पिराथे। तुर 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 रेंगत नी रेंगही, भजन नी करबे त। सब ला भजन करना हे जोरदार, ताली बजा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा, भजो रे मना गोविंदा। सब सखियों में राधा जी बड़ी है। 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 मुनियों में सरभंगा, भजो रे मना गोविंदा। मुनियों में सरभंगा, भजो रे मना गोविंदा। ओ नटवर नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। संत मन वापस आए लगे शिव जी अउ पार्वती के रिश्ता करके वापस आथे। त गा भोलेनाथ के दरबार, शिव जी के दरबार पहुंचे लग गे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिम झिम रिम झिम बरसे, रिम झिम रिम झिम बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन रिश्ता तय करके आत हे शिव जी अउ पार्वती के। दिन तिथि डाल दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सोमवार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे उहाँ पहुँचिन हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, शिव जी संत मन ला देख के कहे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" कइसे आगमन होत हे? कहे लगे, "महाराज, हमन दिन तिथि धर के आ गेन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सोमवार के बरात। माता जी अब्बड़ सुंदर हे गा।" अइसे किहिस शिव जी, कथे, "देखो भइया, शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे?" किहिस। "खर्चा ल तुमन करत हो का?" ओतका ल सुन के देवता मन कथे, "कस जी, खर्चा ल हमन उठाबो, त गन मन कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबो," किहिन ओमन। अब मड़वा डार दिन, अइसने नहीं, समियाना डारा के, डारा के मड़वा डार दिन, चमक के, रात के होगे अंधियार, उहाँ कहाँ कइसने हलोजन पाबे ते, उहाँ ट्रांसफार्मर मार मन नइ हे, कैलाश में कते लाइन खींची भइया मरे बर, उहाँ लाइन वाइन नइ हे कैलाश में। कइसे करबो निहार, अंधियार होगे, कथे, "एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अब मनी लू लगही तहन अंजोर होही।" बड़े बड़े मनिहार सांप, इति देखना वो सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े बड़े सांप। अब मनी ल उलग दिन, अब एक दू ठन थोरे, वो तो एक भांवर मनिहार सांप गा। अब मनी ल उलग दिन, अतका अंजोर होगे, ते अंजोर में अंजोर झपात हे। देख ना भइया, कथे, तोर ऊपर झपाए बर मरत हन, दिखतिस ते, जादा अंजोर में नी दिखे, त तो एक्सीडेंट होथे। ओती ले हाईवा आथे, एती ले पिकअप जाथे। ये कथंव का, ये होई तो। अंधियार में मरिन धुन अंजोर में कथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, अउ का हे? अंजोर में मरिन धुन अंधियार में, अंजोर में मरिन ना, त ये प्रकाश घलो के नेत्र सही जाए, ततकी प्रकाश ठीक हे भइया। कइसे करबो न यार? कथे, एक काम करो, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, वो उलगही त वो लीलही, आरी पारी उगले अउ आरी पारी लीले, तहन काम बन जाही। देवनाथ डड़सेना परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण 150। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घाव वो उलगही त एक घाव लीलही, आरी पारी करो किहिस गा। ए उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। रग बग, रग बग होथे गा। उही ल देख के झालर लट्टू बने। झालर लाइट, शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर, ओ डहर कइसे नी जलत, रुई कथे उड़ गे हे, कहात रथे। वो मनी नी उड़े ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ही त बांचही गा, बांच गे का? बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव सरवानी में की। तुंहर गांव हे नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, काला सोज बाजही। कतको बड़ बैंड पार्टी नान, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन, ए दे अइसने रथे, ए दे, ए दे। एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती। ए दे, ए दे, ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी गई रथे तो कहा जाते सार सोहारी देती। तो डफड़ा लफड़ा करत, वो डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे वो चढ़ाथे नहीं। डफड़िया, जब भे दिही, तब भे खाहूं, कहिके कहा। अतका सुंदर सो निशान आ गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा, यहाँ पर निशान ल बांध देबे बा। मोला त कष्टुटी हो गे भइया, के 10 किलो के मेलसा ल झुला हे, काला बरोबर रेंगही हो। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ हे।" त वो निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमट दे दे, बकला उधर दे होगा। का जोर से मारबे त नहीं पिरही यार, पिरात हे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे वो निशान। अउ मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे, तो कहाँ मार तो डारे, सब काला चुप करात। अतका सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दवही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहे। अतका सुंदर से गोला गा, ए दे। ते गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, शंकर जी के शादी भइया गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ तेल हरदी ल लानिन गा। शिव जी कथे, "ये काय? तेल हरदी, ये चिटिया मिटिया हल नी चुपरों मैं।" अई तो ये तो नेंगाय महाराज, नेंगाय ना, हाथ ला चुपरा, खिस्सा खतम करई, रात भर चुपराय लागथे ते ह। शिव जी कथे, "रात भर चुप रहू?" कथे, "हव।" ते एक काम करो, भभूत ल लानो। त चूल्हा म तो एको दू किलो होही राख महाराज, रात भर नी पूरे, नी पूरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय किहिस। चिता के राख, हमन मर जाथे तेल छुआ मानथन। कइसे? कोनो मर जाथे तेल देखना पसंद, खुसर रहा। लाना तेल देखबे, या एक दिन तो तहूं मरबे, अउ कोनो नी देखही त। सबो झन ल देखे के लागथे का? अंतिम यात्रा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मर गे तेकर का छुआ जी? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व मिल गे, अउ तत्व मिल के माटी हो गे, तेकर का छुआ? कइसे? शिव जी बतात हे, जेकर करम बिगड़ गे, तेकर छुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जियत जियत जेकर करम बिगड़ गे, ओकरे नाम छुआ हे ददा। खाना हे तेला नी खात हस, नी खाना हे तेला खात हस। कइसे? बोकरा बड़ा सरस करथे, बकरा हा धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे हो। न तो नहाय नहीं, न तो एक दिन ते बरस झन कर, तोर तीर में नी बइठे आदमी हे। दुखई बरस नी करतिस या बदबू करत हे। एक दिन हमन बरस नी करन ते बदबू आ जाथे। हई? बिना साबुन के नहा देबो त शुद्धि लागथे। सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले बाहर जात हस त सेंट चाहिए। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट ल छींचबे त घर ले निकलथस। न तो बोकरा बरस करे, न तो नहाय नहीं, तेला झड़थे आदमी। मछरी, मछली, ते खखार के थूक दे, लब ले लील दिही। अउ नी पतिया ते थूके बर जाबे तरिया म काली। झन नहाबे, तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। कइसे? उला सियान मन हाना बनाय हे, तोर दोखहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे नहीं? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सूरा नाइडू का बरहा। सूरा, हाँ, ते बिहनिया ढील दे, वो घूमही कतक दूर ले रे, सरवानी के एरिया हे। मनमाने घूमथे, जेला पाबे तेला खाबे, त उही आदमी छुआ माने के शंकर जी बतात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चिता के राख ले लानो, अउ चिता के राख ले तेल हरदी शंकर जी के चढ़ाय लग गे ददा। तब एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ, दुई तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़े लगिस। माता मन अछरा दे जियत। हाँ, जियत हन ते अछरा नहीं देबो या, ये दे। मान लो ये शंकर जी हे, मोर थोरे बने वो दाढ़ी में छवा रहा। ये शंकर जी हे, वो विष्णु हे, ये ब्रह्मा हे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का। उहाँ कई झन के रहा। अब मैं कथा पढ़इया हूँ, कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे जी। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। 400-500 जम जथे, अउ देबे ते उपरहा, अउ का तमाशा थोरे। सगा आथे तेला लुगरा देथा, हैं? कपड़ा लत्ता देथा, तो देवता तोर घर में आए, विदा नहीं करबे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अरे लक्ष्मी बिना वो देवता झलोक प्रसन्न नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तेल हरदी चढ़े लग गे, सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सुत दिन, कहीं नहीं करे। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण, तब राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण, राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजत तारा भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। ए, ए, ए। मंगल गान भजन कीर्तन अंते तंते नहीं, है नी? हाँ, मंगल हमर डहर अंते तंते जंगल डहर। अंते तंते गवई। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भी हम गिरत हे त नहीं बनत हो, तेंदू। अंते तंते गाय कि नहीं होय। कइसे? जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। छट्ठी मंद मउहा मत पी, लइका के संस्कार मत बिगाड़, बर बिहाव मत पी, अउ पी डारे तोर मुंह ल टार, मड़वा घर में मत रह झगरा करे बर। तब मरनी हरनी नी छोड़े जा रहा हम। काकरो दई ददा मरे हे, लोट मंद पिए, अउ पी डारे हे त चुपे नइ रतिस गा, त माटी दे बर गड्ढा कोड़त हे, तेकर दिमाग खराब कर दिस। इतना में कैसा हम आएगा कोड़ो, पहिली ओला पाट रे, त ओला पाटबो कहे लगे। वो जियत जियत मर गयो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो नशा से मुक्ति पाना है। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बारात जाना है। तब तो नहाइन खोराइन, अउ पर्रा में शंकर जी ल बइठार दिन, चद्दर ल तोप दिन गा। डेढ़िन सुवासिन मन कथे, "आव न या नचाबो।" कथे, "तोर बबा सकबे, बुलडोजर असन हे ते।" छे सात झन झुलना झुलाथे, तोला झुलना झूले ला, तोला झुलना झूले ला नइ आवय री, धीरे धीरे, धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे, धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे, धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। अइसे कोचक दे बाबू किहिस वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लौठी धराए रथे नी। शिव जी सिंगार पसंद नहीं है दादा। हाँ। अउ भभूत ल चुपरी, अउ भभूत ल चुपर के बागंबर बड़े जान पहिरे, अउ बड़े जान सांप ल लपेट दिस, पूछी ल कोचक दिस, मुड़ी टंगाए, खुले झन दोकहा कहाथे। सांप के बेल्ट बना हे, घुटवा म सांप, गला म सांप, है नी, दूध के चंदा, जटा म गंगा, अउ मउर बनाई ते का के जटा मुकुट, अहि मउर संवारा। सांप के मउर, एक ठन अंधरा सांप होथे, मेड़ पार छोले जाबे, तब वो निकलथे, सोन चांदी ले जादा चमकथे वो। अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं, तैया बड़ सुंदर हे, देखना, देखना। अइसे वाला मउर बांधो, आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन, राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दिन। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ में हे तेला, झपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। वो तो अइसे वाला मउर बांधना, अइसे। वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जान। अइसे वाला मउर अइसे, हाँ? पहिली गाना, अब के गाना में अब्बड़ अंतर गा। पहिली गाना में तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। हाँ, अउ आजकल ते बोले सकस ना सुने सकस। भगा के ले जाओ, ये गाना हे। इही तो सब तमाशा होथे, अउ का हे? सब भागत उड़त हे। जइसे सुनबे तइसे मन बदलही। हाँ, एक ठन अउ गाना चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागथे, अब ठंडा म जाड़ लागत दोकहा, कइसे लागे? अरे साल ओढ़े हे, स्वेटर पहिरे हे, त अतका मोला जनरल नॉलेज नहीं होही गा? अउ पूछथे ओला, फूलमती तोला कइसे जाड़ लागत हे ओला? तमाशा मत कर। फूलमती तोला कइसे लागत, ठंडा लागत हे बिचारी ला। त तो साल स्वेटर ओढ़े हे। कइसे? एक ठन अउ गाना चलत हे अभी, घड़ी के कांटा हा टिक टिक, त टक टक करही। पहिली गाना राम बर रहय, अब के गाना काम बर होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। पहिली पति बर घलो गाय ना, ते भगवान ऊपर समर्पण रहय गा, एकरे सेती भगवान जल्दी दया करे। आजकल हमन काम बर गाना गात हन। पहिली गाना हे नी, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही, सबो झन गाओ। अउ जे ताली नहीं बज दे, ते जान डार एकर घर वाला सन नहीं पटे एकर कहे। अगल बगल देखो, ये पति के गाना हे। अब जे नारी नहीं गई, नहीं समझ जे एकर सन नहीं पटत हे यार, ठसत नहीं हे। अगल बगल देखो, अउ जे मन नहीं बजे तेला खड़े करो, मैं जाहूं ओकर घर मनाए बुझाए बर। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। नहीं बजे तेला देखो अगल बगल ला कहा। अउ बतइहा ए डहर, हमर डहर। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी महाराज तैयारी करे लग गे, सांप के मउर बांधे हे ददा। ओतकी जुवार देवता मन सब आत हे बराती, अपन अपन वाहन सजा के बरात पहुंचे। जगमात हे बरात जाबो शिव जी के कहिके। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। भजो साहेब बंदगी राम हो। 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 भजो साहेब बंदगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी राख ल चुपरे लग गे। शिव जी सिंगार पसंद नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल के सब दूल्हा मन ला देखबे ना, वो 17 घांव शेविंग करवाही। बराती लेगे रथे, अउ ऊंचे अउ रोकबे, तब बरघाही कही। कइसे? शिव जी भभूत चुपरे हे, देवता मन आके देखिन कथे या, हमन अतक सुंदर पहिरे हन यार, अउ जेकर बरात जाबो कथन ते जकहा बूता सही दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अतक सुंदर पहिरे हन, ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। विष्णु जी ल कथे, देख ना महाराज, जेकर बरात जाबो कथन ते जकहा बूता सही दिखत हे। विष्णु जी देखिस कथे, ओ जकहा बूता हे ना, छोड़ो, तुमन बने पहिरे हे ते, अलग रहो जी कहि दिस। अउ अलग रहो कहि ते शंकर जी सुंदरी। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो कि हमन लइक ला हम बलाबो। तब तो ओ भृंगी नाम के बाजा टेड़े लग गे। जतका भूत परेत हे, सब ले नेवता मिल गे दादा। अजी कऊ मुखही विपुल मुख काहू, राम हो सिया राम। कऊ मुखही विपुल मुख काहू, राम हो सिया राम। विपुल नयन कहु बहुपद बाहु, राम हो सिया राम। विपुल नयन कहु बहुपद बाहु, राम हो सिया राम। जतका भूत परेत हे, तेमन ला नेवता दे लग गे। काकरो मुंह नइ हे, काकरो मुंह च मुंह, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़ेच गोड़, कोनो रेगुल टेटकू, ते कोनो मोट डांड़, काकरो मुंह आगू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मोर केटारी सही हुआ। अउ भूत मन कथे, "चलो रे, शंकर जी के बरात जाना हे," कहिके तैयार होए लग गे ददा ओमन। "चलो शिव जी के बरात जाबो।" अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी के तबला काठा धरे हे ओमन। मइनसे मुड़ी के टाड़ानांग टिड़ीनिंग अलग स्वर के, अलग-अलग स्वर के मइनसे खोपड़ी के ओमन तबला काठा बनाए। टाड़ानांग टिड़ीनिंग, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा ठेस। फूट जाही त नान लेबो उनके। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ घुटवा के जात ले एकर चिकारा, चें को रे को रे, अउ टूट जाही त कथे बरात जाबो तिहिंचे कोड़बो। सब गांव तो मसान गड्ढा हे किस बा। चलो, तब तो भूत परेत मन पहुंचे लग गे ददा। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। नदिया बइला बजावत हवे ना। लगे शिव जी, भोलेनाथ, हमला भुला गे रहे गा। कथे, कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, ते ह किहिस वा। प्रेतराज, शंकर जी भूत प्रेत के राजा हे। कहे लगे, चलो। ओतका ल देख डारिस विष्णु जी गा। विष्णु जी कथे, यहू मन जाही जी बरात। ये मन प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भूत मन ला देख के विष्णु जी कहे लगे, यहू मन जाही जी बरात? कथे, हव महाराज, अब बलाए थे। अरे ये मन जाही त तुंहर तहलका मच जाही। कइसे? कहाँ कुहाँ कथे, काकर मान सम्मान करे। एक काम कर नारद, कथे, काय महाराज? शिव जी ल जा, अउ कहि देबे, भले नेवता म नेवत डारे हे त नेवत डारे, लेकिन बरात ए मन नइ लेगन कहि कहाथे कबे, जा। नारद दोनों डहर के सटका हे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद जी पहुंच गे शिव जी करा, हर हर महादेव। आव, आव नारद, आव। कइसे आत हो? कथे, एक निवेदन हे महाराज, विष्णु जी भेजे हे मोला। कइसे? भले भूत प्रेत मन ला नेवता बला के नान डारे हस, बला डारे हस, लेकिन बरात ए मन ला नइ लेगन कहाथे गा, किहिस गा। शंकर जी कथे, अरे तुमन जइसे नेवता म आव तइसे यहू मन नेवता म आय। अतिथि देवता के बरोबर हे। अउ एमन ला मैं बला डारे हंव, अब बरात नइ जाय कथस तब कइसे बनही? उसने विष्णु जी के आडर हे महाराज, एमन ला नइ लेगन कहाथे, देवता मन जाबो कहाथे बरात। भूत प्रेत मन रोए लग गे, मालिक, जब हमन ला लेगना च नइ रहिस ते काबर बलाय, हमन मसानते गड्ढा म सुते रहिते। इहाँ बरात जाबो कहिके हमन वहाँ बाजा रूंजी सरी धर के आ गेन, अउ इहाँ आथन ते हमन ला देख के हमर तिरस्कार होथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे, शिव जी कथे, नारद, कइसे? जइसे देवता मन सम्मानी हे, तइसने मोर बर यहू मन सम्मानी हे भई। कइसे? अब बरात जाहूं, त ये मन ला साथ में लेगहूं। कथे विष्णु जी उसने कहे, महाराज नइ लेगन कहे। त एक काम कर ना यार, कइसे? ए शादी च ला कैंसिल कर दे, तमाशा खतम। शादी च ला कैंसिल कर दे। अब दूल्हा च नइ जाही बरात, तब ये मन काला जाही, अउ देवता काला जाही। खतम कर तमाशा ला। जब मतभेद हे तब शादी करे से का मतलब? एक तो मैं शादी नइ करों कहत रहेंव, अउ तुही मन धर बांध के कर्जा करके, वहाँ खर्चा करके शादी बर तैयार करे। अब मैं नेवतहा नेवते हंव तेला नइ लेगों कथो, तेकर ले मैं नइ जांव बरात, शादी कैंसिल कर। वो दुल्ही अब्बड़ सुंदर होही त ओकर ले सुंदर छोकरा खोज डारहूं, जा। देवता मन हाथ जोड़िन गा, ए बाबा, ये बनत काम ह बिगड़त हे यार। ये नइ जाही त शादी नइ होय, शादी नइ होय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ, वो नइ मरही त हमन ला दू चरही। कइसे करबो? फेर आगे नारद ह, कइसे? वो तो शादी कैंसिल कर दो कथे गा। कोन ह जी? शंकर जी ह। काबर? वो तो जहूं ते उंकरे मन सन जहूं कथे बराती। अइसे किहिस शिव जी, शादी कैंसिल कर दो कहाथे। विष्णु जी ल कथे देवता मन, कइसनो करके बना महाराज, नित मार के मारे हमर फोकला छांट दिही। हे नी, ओकरे शादी होही, ओकरे लइका ही ते ओला मारही, ओकर मरइया च नइ ही त हमन ला मारही वो। विष्णु जी कथे, ले ठीक हे, वहू मन जही, लेकिन हमन देवता मन अघवा के जाबो। हमन अघवा के जाबो, ओमन पाछू आही कहिके बता देबे जा शंकर जी ला। फेर आगे नारद ह, हर हर महादेव, भूत मन देखे, ए फेर आगे यार, ए लिट्टी वाला हे, ए आथे अउ काम ला बिगाड़थे। फेर काबर आय, सुनो त रे कहात भूत परेत मन। फेर नारद अइस, हर हर महादेव, कइसे आगे जी? लेगबो कहाथे महाराज जी, भूत मन के जीव सांस आगे। हाँ, लेगबो कहात कहात बइहा कहात भूत मन, लेगबो कहाथे बराती, लेकिन किहिस तहन फेर सट ले होगे गा। कइसे लेकिन कथस नारद? नहीं, देवता मन अघवा के जाबो कहाथे, ए मन ह पाछू आहू, त मतभेद तो होइच गे का? एके संघरा जाबो कती ते बात अलग। देवता मन हमन अघवा के जाबो, अब ये भूत परेत मन पाछू म रही। शिव जी समझ गे, तेकर ले एक काम करो नारद, कइसे? तुमन जम्मो देवता मन अघवा के जाहू, अउ उहाँ रसगुल्ला खात रहू, जाओ। अउ ते ह कथे, मैं इंकरे मन सन आहूँ किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। मैं इंकरे मन सन आहूँ। अइसे कहि दिस गा, नारद फेर जाग कथे, वो तो गड़बड़ होथे गा। कइसे? वो तो देवता मन अघवा जाहू, उहाँ नाश्ता करत रहू कथे। अउ शंकर जी ह कथे, मैं तो इंकरे मन सन आहूँ कथे। अरे काकरो सन होय जही तो, तब बरात कामे जही शंकर जी ह। कथे नांदिया बइला, त वो तो रेंगत ले पोहा जही भइया। ए नारद, एक काम कर, कइसे? ते जा ना, शंकर जी ल कबे कइसे, मोर गड़ूर में बइठी। अब मोर गड़ूर में बइठी त वो भूत मन सन थोरे रही, वो तो गड़ूर उड़ही। अउ अघवा के दूल्हा चल दिही। अइसे कहिके दिमाग लगा हे विष्णु। नारद जी ल फेर भेजिस, जा बता देबे उसने, मोर गड़ूर में बइठी कहे। फेर आगे नारद हा, हर हर महा, फेर आगे जी। कथे नहीं, अउ संदेश भेजे हे महाराज, कइसे? अब ते दूल्हा बनबे गा। अब दूल्हा बनबे ता कइसे? गड़ूर में बइठबे। काकर? विष्णु जी गड़ूर में, दूल्हा ते हे। अउ वो सब देवता बरात जात, गड़ूर में बइठ के जाबे। नंदी रोए लग गे गा। आन दिन हमर ऊपर चढ़त रहे, अब आज बरात जाए बर दूसरा किराए करत हे, अइसे कहिके नंदी रोत रहत, तेला शंकर जी कथे, चुप रह, मैं कहे हंव का जाहूं कहिके, वो मन प्रस्ताव राखे, चुपे त रहे रहा। नंदी फेर आंसू ल पोंछ डारिस गा, चुप रहे रहा, चुप हो गे। का कहे नारद? कथे, गड़ूर में बइठ के जाबे महाराज। तुमन कइसे गोठियाथो जी देवता मन? गड़ूर अउ सांप के पट्ठे। हैं? अब मोर कर सांप डेड़ू वाला में, हाथ घुटवा म सांप, गला म सांप, घुटवा म सांप, ये बागंबर कसा हे ते सांप में कसा हे। अउ गड़ूर रही ते सांप भाग जाही त बागंबर ल ते संभालबे। तमाशा गोठियाथस। कइसे? ये बागंबर में कहीं किलिप फिलिप वहाँ नाड़ा वाड़ा थोड़े लगे हे दादा, वो सांप में बंधा हे। अब वो गड़ूर रही त सांप अपन प्राण ला देखही धुन मोर बागंबर ला देखही, बता। कइसे? निज में वो गड़ूर में तुमन बइठो जाओ। त ते कामे जाबे? कथे, हम नांदिया बइला म जाबो जी की। वो आधा सांस लेत रहे ते पूरा सांस ले लगी नंदी। हाँ, जम गे दादा कही। त गा, ओतका दिन ले नंदी सेवा करे हे। अउ असली के दिन में वो नी बइठी तब गड़बड़ नी होही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, मैं नंदीच में जाहूं भइया, वो गड़ूर वड़ूर में अपन अपन वाहन में तुमन जाव बरात। अब देवता मन तैयार होए लगे ओती, एती भूत परेत मन ल जोशिया गे गा। ये देवता हमन ल कमजोर समझथे रे, अच्छा बाजा बजा रहूं कर बाजा दब जाए गा। हाँ, ये मन मृदंग वाला हे, त गा, तन न न न न, मृदंग बजाथे मन, देवता धामी मन, हाँ, घितिन्ना ना, घितिन्ना कहाथे मन। अब ये तो हाड़ा वाला हे, कहाँ के ना घितिन्ना, इंकर शुरू होई बाजा, उंकर बाजा ल दबाव रे। हे नी, टेंशन नी होगे का? देवता अउ भूत में, उहीच मन बने बजाथन कथे, हमू मन बजाबो की। दादा, भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती हो। भूत मन बजाथे त तहू मन ह नी बजाव, मइनसे मन ह। शंकर जी के बरात जाना हे, सब ल बजाना, ताली बजा, हे नी? हाथ ऊपर कर, वो सेल्फी ले होते मन। उहाँ खोली म जाल कइसे जाने हे? भुला जाही कहीं झन कबे। ये कंप्यूटर हे, मैं देखथों तेन नी भुलावं। सब ल ताली बजाना हे जोरदार। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। अउ रे तीन हाड़ल गा, एमन बजात रहे देवता मन। ता दिन ना, ना दिन, कहाँ ता दिन ना? वो तो रेते वाला हे। भोला के बराती हो, टाड़ानंग, टेड़ेड़ेंग, ठर्रस, ठर्रस, चेंको, रेंक, वो जोर से ठेसे अउ फूट जाही त अउ नान लेबो कही। हे नी? अउ मृदंग फूट जाही त, वो तो 3 दिन बिना नी छवाए। अउ ये हाड़ा उद्दे फूटही, उद्दे नानबो। हे नी? बाजा ल दबा दिन गा, देवता मन कथे, वो तो नी चलत भइया हमार। त गा, उहाँ बड़े-बड़े संगीतकार रहत, तिकर मन के बाजा नी चलिस ददा, उहाँ तो भोला के बराती हो, टाड़ानंग, टिड़निंग, ठर्रस, ठर्रस, तीन-चार घांव फेंक दे जा। ओला ताल से का मतलब हे, बिगड़े त बने। हे नी, अनुराग मत बिगड़े बाबा, राग भले बिगड़ जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये भूत परेत मन ला राग से मतलब नहीं हे ना, वो मन ला भगवान के अनुराग से मतलब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोला स्वर वर से कोई मतलब नहीं हे, ना स्वर हे, ना सरगम हे, ना लय ना तराना हे, भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाना हे। स्वर हे, ना सरगम हे, ना लय ना तराना हे, भगवान में दो फूल चढ़ाना हे, हनुमान तुम्हारे चरणों में। स्वर बने त मत बने, गाना सबो ल चाहिए, हे नी? ना स्वर हे, ना सरगम हे, ना लय ना तराना हे, भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाना हे। महाराज, हमन ल गाय वाय ल नहीं आय, लेकिन तोर बरात में आ गे हन कहिके भूत मन। हव, भोला के बराती हो, टड़नांग टिड़िनिंग ठर्रस ठर्रस चेको रे, शुरू करिन गा। त जेमे अनुराग रथे नी, वो संगीत कभी बिगड़े नहीं। हाँ, वो मन शुरू करत हे, हमन संगीत वाला अन कहिके, धितिन ना ना, धितिन, कहाँ का ना धितिन ना, नहीं चलने वाला। अरे अनुराग कर, राग के कोई महत्व नहीं हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर कर समर्पण भाव हे, ओकर ले बड़े अउ भाव नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। जतका गलती ते सब ला क्षमा कर दे महाराज। मैं तोर शरण में कहबे तेकर ले बड़े अउ तपस्या नहीं हे दाई ददा। हाँ? इही सब ले बड़े तपस्या हे शरणागति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भूत मन शरणागति होके देवता मन, हमन देवता अन कहात। अउ भूत मन तिही बलाय हस महाराज, त हमन आए हन दीन भाव। अउ दीन भाव ला शंकर जी चाहे कोई भी देवता हो जल्दी स्वीकार करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे बराती आघू में देवता मन, अउ नांदिया बइला सजिस नहीं, त शिव जी निकलिस गा दूल्हा बने रहते। अब बइठिस शिव जी ह, त आन दिन आघू डहर मुंह करके बइठे, नंदी के मुंह डहर। आज दूल्हा बने त कति बइठ गे, नंदी के पूछी डहर मुंह करके बइठ गे, उल्टा। नारद जी आके देखथे, आन दिन तो एतू मुंह करके बइठत गा, अइसे कइसे बइठत हस आज? शिव जी कहे लगे, देख नारद, आन दिन बइठों त संसार ला देखे बर जांव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आन दिन बइठों ना नंदी में, त नंदी मुंह रहय ती डहर बइठों, त संसार ला देखे बर जांव। आज ससुरार जात हंव, त ससुरार ला नहीं देखों, हम हमर घर दुआर ला देखत जाबो किहिस ओ। शिव जी संदेश देथे, अरे शादी होत हो ना लड़का मन, त वो लड़की पक्ष कतको, हव, धनवान रहय, कतको अमीर रहय, ओकर, है नी, चीज बस में तोला लालच नहीं होना चाहिए। ते अपन घर दुआर में ध्यान दे। शिव जी के संदेश उल्टा बइठे कारण हे। शिव जी अइसे उल्टा बइठिस ते काबर? आन दिन संसार ल घूमे बर जांव त नंदी के आघू डहर मुंह करके बइठों। आज ससुराल ल देखे बर जात, त ससुराल ल नहीं देखों, मैं अपन घर दुआर ल देखहूं। है नी, हम अपन घर दुआर ल देखत जाबो। ओ मन हमला देखे जी, हम ह नहीं देखन ससुराल ल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी बइठे हे अउ चले लग गे दादा। अब देवता मन पहुंचिन उहां बराती, त आघू म देवता मन रहय, गांव के मन स्वागत कर, वहां रे दूल्हा बड़ सुंदर हे रे कहात, आघू म इंद्र रहय, नहीं, नहीं, इंद्र, अब इंद्र ल देखिन गांव के मन, आगे गा जोरदार हे बहिनी दूल्हा, पांव परिस इंद्र के, प्रणाम महाराज कथे खुशी रह, तिही दूल्हा गा कथे, सोच समझ के बात करो। त तिही दूल्हा का गा कथे, नी हों, त कोन आ? दूल्हा के नौकर हों किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं दूल्हा नी हों, दूल्हा के नौकर हों। गांव के मन कथे, ए बास रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही। ओमन अनुमान लगात, दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही दादा। फेर आगे बढ़िन, त बीच में विष्णु जी, हाँ, चतुर्भुज, गोरा नारा, ओला देखिन, बस इच होही यार दूल्हा ला, दूल्हा ला देखे नहीं। विष्णु जी ल पांव परी, प्रणाम महाराज कथे, खुश रह। तिही दूल्हा गा कथे, नी हों, त ते कोन अस कथे, दूल्हा के दोस्त आंव किहिस ओ। गांव के मन कथे, दूल्हा के दोस्त अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही। फेर आगे बढ़िन, फेर आगे बढ़िन त वो चरमुड़िया ब्रह्मा जी रहय गा, दाढ़ी माढ़ी सब पाक गे हे, वेद पुराण धर के वो खड़े हे, ओला पांव परी। गांव के मन सोचथे, आघू म रेहेंव किहिस ते दूल्हा के नौकर हों किहिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त आंव किहिस हे, अउ ये कोन हे? पांव परी, ते कोन अस बाबा किहिस गा? काकर? दूल्हा के। ब्रह्मा फंस गे। इंद्र ओकर नौकर हों कहि दिस, वो बुचक गे। हैं? विष्णु जी ओकर दोस्त आंव कहि दिस, ओ बुचक गे। अब मैं दोस्त आंव कहूं त मोर दाढ़ी पाक गे हे, नी फबे, कइसे करों? ब्रह्मा कथे, मैं दूल्हा के ददा हूं कहि दिस गा। मैं दूल्हा के ददा हूं, अइसे कहिस गा, गांव के मन कथे, "बाप रे, दूल्हा के ददा, त ये वेद पुराण ला काबर धरे हे?" अइसे कहिस, अरे मैं पंडिती घलो करथों ना। कइसे? अब मोर ले बड़े पंडित कोई नहीं हे, त साखोचार ला हम पढ़बो जी। काबर दूसरा ल पइसा कौड़ी देबो हम कहा? गांव के मन खुश हो गे, भगवान रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ओकर फादर अतक सुंदर, ओकर डैडी फादर का कइसे अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बबा, तेला देखबे हो। हे नहीं, एमन अनुमान लगाथे देवता मन ला देख के, लेकिन वो तो विपरीत हे दादा, देवता मन ला विपरीत हे वो दूल्हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये मन पहुंचिन गा, भोला के बराती हो, टड़नंग टिड़निंग ठर्रस ठर्रस चेको रे। कते डहर हे दूल्हा, उधार बाजत हे, उधार आत होही कि। जाके देखिन, जे देखे, ते पल्ला भागे गा। भड़ंग ले कपाट ल दे, घर के मन कहत, "दिन मान कपाट देबे, जे जियत रही तो बरात ल परघही हो," कहा। ता लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसरे रहा। अरे आना रे, कते नी आन वो, हमर गाँव के मन नी बाँचन तइसे लागथे अब। वो तो जमराज आहे कहे बरोबर। घरो घर कपाट लग गे, कोनो दरी जेठइया मिलिन, न कोनो सरबत पियइया मिलिन गा। देवता मन कथे, "देख रे सेती हमन ल नी नानन के जी।" ओतका जुवार ले पूछत रहिन, "कते दूल्हा हे, कते दूल्हा हे?" इंकर मन के आ ले त हमन ल कुकुर नी पूछत हे अब। नारद जी ल कथे, "कोई तो उपाय बना दे महाराज।" नारद कथे, "ले ठीक हे भाई, मैं जात हूँ।" हिमाचल कर पहुंच गे नारद। हिमांचा कथे, "काय महाराज?" "अरे देवों देव महादेव दूल्हा बन के आए, देवता मन सब अतिथि, त स्वागत नहीं करो जी?" कथे, "अइसने बरात मा नहीं का, काकरो प्राण छूट जाए के लई।" अरे कोनो ल लाने, वो देवता हे, चलो स्वागत करो। का करे डरे बले, सरबत पियइया अउ दरी जेठइया मन गिन, दरी जेठइन ते में देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी का जरूरत, एक झन तो वो सब झूलत रहा। आना कथे, "नहीं दंदियात हे, बने लागत हे।" वो तो सावन के महीना हे दादा। सरबत पानी दीन, देवता मन ल देखे देखे ल भाए गा। अउ सबो झन पीन, उहां भूत मन धार गिन। त जेकर मुंह नहीं हे ते आघू म बइठे, ओकर मुंहच नहीं हे। अउ मुंह नहीं हे ते कऊ मुंह कहिन, विपुल मुंह का हो? भाई मुंह नहीं हे, अउ आघू म बइठे, "लीजिए सरबत," मुंह नहीं हे ते पीही। त वो पार बइठे रहा, तेकर सजरा जल मुंह, वो दू गिलास ल धरिस गा। घुसिया गे वो सरबत वाला, "ते कइसे दू गिलास? तोर आंखी फूट गे, एकर मुंह नहीं हे, नहीं देखत हस? एकर बांटा ल कोन पीही?" "हम पियेंगे जी," किहिस। दू गिलास पी दिस दादा, वो पार अउ बढ़ही त ठुठोरा हे। अब जे ज्यादा हाथ वाला, वहू दू गिलास धरिस, घुसिया गे वो सरबत वाला, "तुमन कइसे दू दू गिलास?" "तेला नहीं देखत हस जी, ठुठवा हे तेला, एक गिलास एला पियहूं, एक गिलास मैं पीहूं।" फेर आगे बढ़ही, त एक झन के मुंह पाछू डहर, हाथ हा आघू डहर, मुंह पाछू डहर। सरबत वाला आइस, "लीजिए सरबत," कथे, मुंह ते डहर, पाछू डहर। वो पार गिस, "लीजिए सरबत," कथे, वो पार जाना। त मुंह तेती, हाथ तोती तो कहा, त कइसे पीबे? "अइसे धरेंगे, डहर लेगेंगे," किहिस। एक हाँसी एक मरन, उहां ल जेवनासन म बइठार दीन गा, देवता मन बने फई, हे नी? अउ मुंह नहीं हे ते आघू म बइठे। पानी नी पीते, भात ल खाही बा। अब पतरी वाला आइस पतरी पोरसे बर। वो मुंह नहीं हे त काबर बइठिस गा? तोला जबरदस्ती बइठारे हे दूसरा मन। "मैं नी खांव भइया।" "ते बइठ ना, तोला का करना हे? नी खाबे, झोंकाबे, हमला देबे यार।" अइसे कहे। बराती मन उसने चे, "मोर पेट अच्छा नहीं लागत यार।" "ते बइठ ना, तोला का करना हे? झन खाबे, झोंकाबे, ते पार्सल करबे अउ का।" उसने बूता हे, ओला उसने बइठारे, अउ आइस गा पतरी वाला। पतरी पोरसे बर आइस ते देखथे त मुंह नहीं हे, ये पानी नी पिए, भात ल काला खाही दादा, ओला पतरीच नी दिस। वो पार गिस ते सजरा जल मुंह, जगह जगह, ओला एक ठन पतरी दिस, वो मुंह वाला कथे, "ए, सबो पतरी दे।" "सबो ला?" कथे, "हाँ, हाँ, ये मन ला इहां बांचही त लेगबे ओती," किहिस। अउ सब पतरी ल जेठाइस दादा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। 7-7 हाथ के लंबा चौड़ा पतरी। वो पुरसइया मन आइन ते मन कथे, "ए भात खाही धुन सुतही दई का?" 7-7 हाथ लंबा चौड़ा कथे पतरी जेठाथे गा। त उसने मुंह हे जगह जगह। अब पुरसइया आइस गा, एक घांव पुरसिस, हे नी, एक घांव पुरसिस त मुंह ल अंते कर दिस ओ। सब ला उलद डारिस तब बस कहा, नहीं त काला उलदही। अउ दार बर गिस, दार लानिस, दार ला उलद के गिस हे, साग के लानत ले दार सन रफा दफा। पतरी म भात नहीं। साग वाला आइस ते कथे, "भात नान," कहाथे। भात नानी साग दी, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले दार सन खाय, ये पार अउ बइठे रहय ते मन सब भोकवाय। ये तो खात हे गा, एमन सब देखत हे। ओकर बाद ओ मन खाइन। शिव जी जेन आसन बइठारिन, शिव जी कथे, "ढेड़हिन सुवासिन मन ला का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे महाराज।" शिव जी कहे लगे, "मैं बरी वरी नी खांव," किहिस। तब मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। शिव जी जेवन आसा करवाई, बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत तब बरी ल बना, अब बादर होगे त वो तरी तरी अमटा जथे। अम्मट बरी थोरे खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जेवन आसा पाइस ओकर बाद मैना माता दूल्हा के स्वागत करे बर आरती धर के निकले लग गे गा। एक दहा, हाँ, सखी एती सखी, सात सखी, अउ आरती धर के निकली। शिव जी घलो ओती ल आत हे, गन मन साथ में, सांप के डोरो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे गेट में आइस ओतकी जुवार अंधियार होगे, ये आरती बंदना धरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, "अंधियार होथे।" वो सांप ल कहाथे, वो जटा म हे तेला। वो सांप ल कहे लगे, "रे, हे सर्प।" कथे, "काय महाराज?" "अरे अंधियार होथे, मनी ल उलग, अउ वइसे अंजोर देखा," किहिस गा। वो माता मन आथे, तीन मैना माता मन, ये सांप सर्र के उठ गे ददा, अउ मनी ल उगलिस, अउ वइसे अइसे कर दिस। वो सांप ल देखिन ते कहाँ पूजा, थारी मारी पटका गे, पल्ला भाग गे ओमन। लोटा एती फेंका गे, आरती एती फेंका हे, गुलाल बंदन फेंका गे। नारद कथे, "बस, अब शादी कैंसिल हे भइया।" कइसे? वो तो दूल्हा के अपमान हो गे। ले देख, ओला दूल्हा बना के लाने रहे, वो तो दूल्हा के, दुल्हिन के दईच अपमान कर दिस, भई के शादी नइ होय। विष्णु जी कथे, शिव जी में पावर हे अमंगल ल मंगल बनाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन अमंगल समझत हो ना? अरे शिव जी में पावर हे, अमंगल ल मंगल बना दिही, जा किहिस। नारद पहुंच गे अउ शिव जी ल कथे, "ओ हो हो, बड़ा अपमान हो गे महाराज आपके, आपके स्वागत नइ करिस।" शिव जी कथे, "कइसे स्वागत नइ करे? ये तो जोरदार स्वागत करे हे जी हमर मैना माता।" कइसे? लोटा के पानी हाथ फेंका हे, हैं? दिया एती फेंका गे, गुलाल बंदन एकर फेंका गे, अउ कइसे स्वागत करही कथस महाराज? कहे लग गे, मैना माता एक लोटा पानी धर के आत रहिस, अउ खड़े होइस, मोला देखिस, मोर जटा में तो पूरा समुद्र भरे हे, ये तो गंगा भरे हे, हैं? अब एक लोटा पानी में का ओकर अपमान करहूं कहिके लोटा ल फेंक दिस हो। अरे जेकर जटा में गंगा के निवास हे, त एक लोटा पानी में का ओकर चरण ल धोहूं कहिके मैना माता उही समझ के वो लोटा ल फेंक दिस। नारद सुकुरदुम हो गे गा। ये बबा एकर अपमान होथे तेला सम्मान समझत हे। त चंदन ल कइसे नइ लगाइस महाराज? त मोर माथा ल नइ देखत हस जी, हाथे रटपटहा चंदन लगे हे तेला। इदत्ती एकर नानचन चंदन ल लगा के का करही? वो चंदन ल देखिस ते, ये तो बड़े जान चंदन लगे हे कहिके चंदन ल फेंक दिस। हाँ। अउ आरती ल काबर नइ उतारिस ओ दिया ल? त ए दूज के चंदन नइ देखत हस? इदत्ती बर तेल के राहत ले जलही अउ बुझही तेल का आरती करही? एमे तेल लागे न बाती, वो तो चमकते रथे। है कि नहीं? एकर सेती ए चंदन ल देख के मोर आरती नइ करिस। नारद किहिस नहीं। नारद कथे, एकरे सेती तोला अमंगलहारी कथे महाराज। तब मंगला भवना अमंगलहारी। मंगल भवन अमंगलहारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। मंगल भवन अमंगलहारी। मंगल भवन अमंगलहारी। ये बात हे, अमंगल मंगल बना दिस शिव जी। हाँ, अब पार्वती दाम्पत्य सूत्र जोड़े के तैयारी हो हे। मैना जाके रोए लग गे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता। माता मन गा गा के रोथे, वह बिसरे दुख ल जोड़ जोड़ के, ये टिपे टिपे रथे आंसू दाई मन के, इही ही कहिते पलल ले बांधा फूट जाए। हमर सो खर्रा पर गे ददा, हाँ, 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 कबे तभो नी निकले आंसू। हाँ, ते तान के एक गेड़ा दे देना, आंसूच नहीं हे त काला रोही। एमन ओखी चाहिए, वहाँ तीजा जाथे, तिहाँ रो देथे। तीजा। अरे कब आए नोनी? कथे, परन दिन आए हँव भौजी। बने बने रथस या? कथे, काला बने बने, भका भक मारथे ते, ऊंचे मारत हे। तीजा गे ते हा, वो टिपेच में रथे आंसू हा। ई ही ही कहिथे पलल ले बांधा फूट जाही। त आँखी ले आंसू निकलथे त कहाँ जाथे वो? तुमन ला पूछत हँव। अउ कट्टा तरिया म जाथे का? मुँह म आथे ना, अउ मुँह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे एक? अरे तोरे शरीर के बारे में नहीं जाने, त दूसरा के दुख ला कइसे जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ला बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर भाई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे वो, हमन ला चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। हाँ, दुख में करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैना रोत रहय ओतकी जुवार नारद आगे, मैना जेला तेहा, है नी? जका बूता कहाथस, तू तो अजर अमर पति ए, महाकाल ए, तोर बेटी के मांग के विष्णु को जानो। हाँ, अब विष्णु के पिता, है नी? मेरे पिता ब्रह्मा को जान, ब्रह्मा के पिता विष्णु को मानो, है नी? अरे विष्णु के पिता हम ही बैठे, हमको ही जानो, अइसे कहि दिस गा। अपने कर ले शुरू करिस, अउ अपने में घुमा दिस। गाँव के मन कथे, "विष्णु के ददा के नाम का तोला का करना हे, साको चार ल होन देना।" तीन पीढ़ी के नाम बता दिस बेचारा के। नारद कथे, "वाह महाराज, है नी, अमंगल मंगल बना दे, है नी, अउ ददा के तीन पीढ़ी के नाम घलो बता दे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपने कर ले शुरू करिस, अउ अपने कर खतम कर दिस। कहने के मतलब का हे, है नी? वाला, हाँ? त आखिरी में सबके ददा में हरों कि ये दोनों जन से काम नहीं बने, तेला में बनात हँव। खतम करना, भोस दो, कहल कहाँ जियत रही हो। एकरे सेती ओला महाकाल कथे, हाँ? का गा, सब जन बड़ विचित्र देवता हे वो। सब देवता मन हाँसी खुश होही तब नाचथे। अब ये देवता घुसियाथे त नाचथे। शंकर जी हे, त क्रोध भर गे ते नाचे के शुरू करथे वो। धूम तना ना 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 कहे। अउ दू घांव कूदिस नहीं, सब देवता खड़े हो जाथे। वाह, ते पहला नंबर के डांसर हस महाराज। तोर असन अउ नहीं कोनो नहीं नाचे सके। काबर? वो ज्यादा जोर ले नाचही तो धरती फूटही। है नी? अभी कोनो डांसर हे, तेला चल तो एकला 1 फीट गड्ढा करे सकही, ओकर गोड़ टूट जाही, फेर नहीं करे सक। अउ शंकर जी हे, एक कदम मार दिस धरती नहीं, त फूट जाही, मैं बता देत। एकरे सेती, हाँ, वो प्रथम नंबर के डांसर हे वो। धूम तना ना, एक घांव कूदिस, सब देवता खड़े हो जाथे। तोर ले कोनो नहीं नाचे गा, ते प्रथम नंबर हस कहे। एकरे सेती ओला नटराज कथे। नटराज शिव जी, जतका डांसर मन शिव जी कइसे नटराज पूजा करथे नी, त शिव जी बड़े डांसर नहीं ददा। त गा, वो नाच दिही धरती नहीं बाँचे, है नी? ते निर्णायक हे नहीं बाँचबे, काला पहला दूसरा कबे आ। कइसे? भाई, निर्णायक मन सब बइठे रही, अब वो नचइया के सब ला देखबे, त ते पहला दूसरा देबे, अउ शंकर जी के हिसाब करहूं कबे त तिही नहीं बाँचा। काला ते हे वहाँ पहला दूसरा देबे ते, वहाँ इनामे देवइया नहीं रहा। त पहला नंबर आगे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंतिम हे वो। दाम्पत्य सूत्र जोड़ दिन शिव जी अउ पार्वती के, अउ सुंदर धर्म टीका होय लग गे। तब कोन तोर टीका, कहाँ घर जात हो? उधर खुसरिन ते मन लागत। आही? हाँ। कोन तोर टीका ए नोनी, अचारो, अचहर वो, अचारो, अचहर। कोन तोर टीका ए धेनु गाय, अउ मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। कोन तोर टीका ए नोनी, अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। कोन तोर टीका ए धेनु गाय, अउ मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। अउ मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। हाँ, 51 में द्रव्य दान अर्पण करे हे सीतेश डीजे, हाँ, बगबुड़वा हे गा? हाँ, ओकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। टीका 51 में शिव जी अउ पार्वती के, जेमन ला धर्म टीका अर्पण करना हे, तेमन कर सकथो, दाई मन हो चाहे पिताजी मन। ये ही धरा मा ले, धरा में वो, आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले, धरा में ना, ये ही धरा मा ले, धरा में वो, आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले, धरा में ना। दाई तोरा टीका ए नोनी अचार पाँच हर वो, अचार पाँच हर, ददा तोरा टीका ए धेनु गा। दाई तोरा टीका ए नोनी अचोहर पाँच हर वो, अचोहर पाँच हर, ददा तोरा टीका ए धेनु गा। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गा। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गा। सुंदर धर्म टीका होय लगे, टीकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा होय लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव ओ, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चले लग गे बराती, वापस होथे। शिव जी अउ पार्वती नांदिया बइला म बइठ गे ददा, जम्मो बराती वापस चले आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती नांदिया बइला म बइठारे हे अउ शिव जी चले लग गे आकाश मार्ग से। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 चले लगे नांदिया बइला म शिव जी अउ पार्वती, सब बिदाई करत, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा धरा देथे। नशा पान ल भेंट नहीं किए जाए, जीवन बसा के जात के नशा धराबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।